तो संगवारी हो, राम राम, जय जोहार। मैं हूं आपके अनिल सिन्हा। तो इंतजार के घड़ी अब खत्म हो गए हे। जी हाँ संगवारी हो, भैरा काका यानी अमलेश नागेश के फिल्म हंडा, जेकर डायरेक्टर हे अमलेश नागेश और निर्माता हे मोहित साहू सर, और फिल्म मा अनिल सिन्हा यानी मैं फूफू के किरदार मा दिखूं और अमृता कुशवाहा और जतका कलाकार हे जेला आप मन इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब मा देखथो, पसंद करथो, वो जम्मो कलाकार देखे बर मिली आप ला हंडा फिल्म मा। ये फिल्म के ट्रेलर आवत हे 16 जून को। जी हाँ संगवारी हो, 16 जून को 500 ले ज्यादा प्लेटफॉर्म में हे, जेला आप मन कहीं भी कभी भी देख सकथो। ये इतिहास में पहली बार होथे कि अतका ज्यादा जगह में ट्रेलर आवत हे। फिल्म के डीओपी हे रजत सिंह और म्यूजिक डायरेक्टर हे ओमी स्टाइलो भाई। त संगवारी हो, 16 जून को देखे बर झन भुलाहू। जैसे मया दुलार आप मन हमर गाना मन ला देहो, दोनों गाना अतना मिलियन व्यू गे हे, वसने ट्रेलर ला भी मया दुलार दुहू। और फिल्म आवत हे 5 जुलाई को। त मया दुलार बनाए रखू। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।